डिस्कस कयोसीं असां के उन खां पोइ असां जेको आहे सो कार्स सेंट्रल एशियन रिपब्लिकन्स माज़ी में एशियन फेडरेशन जो सोवियत यूनियन जेके असां चवंदासीं 1991 जॾहिं सोवियत यूनियन अफ़गान वार खां टुटी त पोइ इहे जेके कंट्रीज़ हुया जेके कंहिं ज़माने में रशिया जो हिसो हुया उहे आज़ादु थी विया। हाणे अॼुकल्ह इहे कार्स हलाईंदा यानी कि सेंट्रल एशियन रिपब्लिकन्स 5 कंट्रीज़ आहिनि। हिननि जी निशानी आहे त हिन जे लास्ट में ताजिकिस्तान, उज़्बेकिस्तान, तुर्कमेनिस्तान, इन खां अलावा कर्गिस्तान। ये सेंट्रल एशियन जो मैप आहे। कज़ाकिस्तान वॾे में वॾो मुल्क आहे। इस्लामी हवाले सां बि एरिया जे हवाले सां वॾे में वॾो मुल्क आहे। उज़्बेकिस्तान आहे, तुर्कमेनिस्तान आहे, कर्गिस्तान आहे, ताजिकिस्तान आहे। ये ॾिसो था नंढड़ी पट्टी, हिनखे चयो वेंदो आहे वाखान कॉरिडोर। इट इज़ अ पार्ट ऑफ अफगानिस्तान विच सेपरेट पाकिस्तान फ्रॉम ताजिकिस्तान। जेकर हीअं हटी थी वञे त पाकिस्तान डायरेक्ट बॉर्डर करे सघे थो ताजिकिस्तान सां। मिडिल ईस्ट प्लस कार्स जो है मैप आहे। कुछ वाटर बॉडीज़ आहिनि जेके एशिया में आहिनि। कैस्पियन सी, आरल सी, ब्लैक सी, मेडिटेरियन सी भी भेजी वञे कुछ हिस्सों में या कुछ यूरोप में या कुछ अफ्रीका के कनेक्ट करे। बहरहाल ये हैंड राइटिंग में पाए एक्सरसाइज है कंट्रीज जा नाला लिखण तव्हांखे पाण। यूरोप द प्लैनेट 6th लार्जेस्ट कंटिनेंट है। जो 6 नंबर ते या 50 कंट्रीज तकरीबन जो यूरोप में आज़ाद आहिनि। The European continent bordered by numerous bodies of water. It is separated from Asia by Russian Ural Mountains and by Caspian and Black Sea. यानी कि जेकर असां यूरोप के एशिया यूरोप के जेके सेपरेट करण वारी बाउंड्रीज आहिनि उहे यूरल माउंटेन्स आहिनि, जो कैस्पियन ऐं ब्लैक सी आहे। इन खां अलावा अफ्रीका ऐं यूरोप जे अंदरि जेका बाउंड्री आहे उहा आहे मेडिटेरियन सी। यानी कि असांखे ख़बर पई त असां वटि कैस्पियन ऐं ब्लैक सी एशिया ऐं यूरोप अलॻि कंदा, पर मेडिटेरियन सी जेको आहे उहो अफ्रीका ऐं यूरोप खे अलॻि कंदो आहे। ठीकु आहे। हे आहे पॉलिटिकल मैप ऑफ यूरोप। नॉर्वे, स्वीडन, ऑस्ट्रिया, जर्मनी, हॉलैंड, बेल्जियम, फ्रांस, इटली, पुर्तगाल, स्पेन वगैरह वगैरह। यूरोप के सब्जेक्ट डिवाइड कंदासीं कंहिं हिस्से जी अलॻि स्टडी कंदासीं। यूरोप के जेके डिवाइड कंदासीं त उहे फर्दर जेको आहे हुननि हिसनि में कंदो। स्कैंडिनेवियन कंट्रीज़ आहिनि, बाल्टिक स्टेट्स आहिनि, बेनिलिक्स, अल्पाइन यूरोपियन कंट्रीज़, ब्रिटिश आइलैंड्स, अरेबियन पेनिनसुला, बाल्कन स्टेट्स ऐं इटालियन पेनिनसुला जंहिंखे असां बूट शेप पेनिनसुला बि चवंदा आहियूं। यूरोपियन डिसेक्शंस ॾिसो, ईस्टर्न यूरोप, सेंट्रल यूरोप, स्कैंडिनेवियन नेशंस, ब्रिटिश आइल्स, वेस्टर्न यूरोप, आइबेरियन पेनिनसुला, इटालियन पेनिनसुला, बाल्कन पेनिनसुला। रशिया जो कुझु हिसो यूरोप जे अंदरि आहे ऐं तुर्की जो कुझु हिसो यूरोप जे अंदरि आहे। हालांकि 70% बोथ आर पार्ट ऑफ द एशिया आहिनि। पॉलिटिकल मैप ऑफ द यूरोप। रशिया, फिनलैंड, स्वीडन, नॉर्वे, लेटिवा, पोलैंड, यूक्रेन, रोमानिया, फ्रांस, यूके, पुर्तगाल, स्पेन, इटली। चौथों पढ़ूं था स्कैंडिनेवियन कंट्रीज़ जेको आहे 5 कंट्रीज़ आहिनि जंहिंमें नॉर्वे आहे, स्वीडन आहे, डेनमार्क आहे, फिनलैंड आहे ऐं आइसलैंड। ॾिसो था मैप, डेनमार्क, स्वीडन, फिनलैंड, नॉर्वे, आइसलैंड। बाल्टिक स्टेट, बाल्टिक सीस जे किनारे ते ई आहिनि, हिन जे लाइ हिनखे बाल्टिक स्टेट चयो वेंदो आहे। लेटिवा, एस्टोनिया ऐं लिथुआनिया। स्कैंडिनेवियन प्लस में बाल्टिक स्टेट जो मैप आहे। स्कैंडिनेवियन ॾिसो था, डेनमार्क, नॉर्वे, स्वीडन, एस्टोनिया, लिथुआनिया ऐं लिथुआनिया। अल्पाइन यूरोप,
जंहिंमें जर्मनी थो वञे, स्विट्ज़रलैंड थो अची वञे, ऑस्ट्रिया अची थो वञे, बाल्कन स्टेट में तव्हांजो रोमानिया आहे, बल्गारिया, मैकेडोनिया, अल्बानिया, बोस्निया, क्रोएशिया, स्लोवेनिया, ग्रीस अची था वञनि, इटालियन पेनिनसुला बुक्शे पेनिनसुला आहे, इटली जो जेको कैपिटल आहे रोम आहे, जेके हुन जा जेके सी आहिनि, ईस्टर्न यूरोप में तव्हांजो बेलारस आहे, पोलैंड आहे, ज़ीच आहे, स्लोविया आहे, हंगरी आहे, रोमानिया, यूक्रेन ऐं बल्गारिया। Benelux are lowland countries. National Commission with which one of the country is the part of Benelux country. उनमें को ऑप्शन नहीं सकता, बेल्जियम नहीं सकता, नेदरलैंड या लक्समबर्ग, ये कई कंट्रीज जेको आहे बेनेलिक्स कंट्रीज में आहिनि। हिन जी ख़ासि ॻाल्हि इहा अथई न जो काफ़ी सवलाई हेठि हूंदो आहे, हिन लाइ हिनखे बिलो द सी लेवल चयो वेंदो आहे। कोल्ड्रेज एरिया टेकन बाय द सी थ्रू द ग्राउंड्स। ब्रिटिश आइलैंड्स, ब्रिटिश ग्रेट ब्रिटेन बेसिकली चईन मुख़्तलिफ़ रियासतुनि जो कॉम्बिनेशन आहे, जंहिंमें इंग्लैंड आहे, स्कॉटलैंड आहे, वेल्स आहे ऐं चोथों पार्ट जेको आहे सो आयरलैंड आहे। ऐं ग्रेट ब्रिटेन चयो वेंदो आहे हिंदू कयो अफ्रीका, ऑस्ट्रेलिया, एशिया तक पंहिंजो कॉलोनी ठाहिनि। इहा आहे पॉलिटिकल मैप ऑफ द ग्रेट ब्रिटेन, वेल्स, इंग्लैंड, स्कॉटलैंड। अॼुकल्ह पाण में कोन था अटनि, हर को चाहे थो त मां आज़ादु थियां, हिकु ॿिए खां जान छॾायां। रशियन फेडरेशन 30% in the Europe, 70% in the Asia. ये आहे एंड्राइड मैप। अफ्रीका ब्लैक कॉन्टिनेंट, अफ्रीका के ब्लैक कॉन्टिनेंट चयो वेंदो आहे छो ब्लैक पीपल जी पॉपुलेशन घणी आहे, हिन जे अलावा मुस्लिम कॉन्टिनेंट बि आहे छो त मुस्लिम पॉपुलेशन बि घणी आहे, ऐं डार्क कॉन्टिनेंट बि आहे, इलाही डार्क आहे, बैकवर्ड आहे पॉवर्टी जे हवाले सां, डेवलपमेंट जे हवाले सां, ऐं सेकंड लार्जेस्ट बि आहे एरिया जे हवाले सां, ऐं सेकंड पॉपुलस कंट्री आहे एशिया खां पोइ। हिन खां अलावा दुनिया में जेके इंडिपेंडेंट कंट्रीज़ आहिनि उहे अफ्रीका में तमामु घणा आहिनि, तक़रीबन 54 इंडिविजुअल इंडिपेंडेंस कंट्रीज़ आहिनि। साउथ सुडान न्यूएस्ट कंट्री आहे हिन कॉन्टिनेंट जो, ऐं दुनिया जा मशहूरु जेके कुझु डेज़र्ट्स बि आहिनि उहे बि हिते आहिनि। दुनिया जो वॾे में जेको लॉन्गेस्ट सिस्टम ऑफ द रिवर आहे नाइल रिवर, उहो बि हिते ई आहे। अफ्रीका सराउंडेड बाय मेडिटेरियन सी इन द नॉर्थ में हिन जे मेडिटेरियन सी आहे, ऐं स्विस कैनाल ऐं रेड सी जेको आहे सो उहो, ऐं हिन खां अलावा सिनाई पेनिनसुला उहो नॉर्थ ईस्ट में आहे, ऐं साउथ ईस्ट में इंडियन ओशन, ऐं वेस्ट में हिन जे अटलांटिक ओशन आहे। जेको आहे सो अटलांटिक ओशन वेस्ट, नॉर्थ मेडिटेरियन, नॉर्थ ईस्ट में रेड सी सिनाई पेनिनसुला, ऐं साउथ ईस्ट में इंडियन ओशन। फिजिकल मैप ऑफ द अफ्रीका। मुख़्तलिफ़ माउंटेन्स ॾेखारियल आहिनि, डेज़र्ट ॾेखारियल आहे, सहारा डेज़र्ट आहे, एटलस माउंटेन्स आहिनि, मेडिटेरियन सी आहे, रेड सी आहे, ग्रेट रिफ्ट वैली आहे, हिन खां अलावा लेक विक्टोरिया, मडगास्कर, कलाहड़ी डेज़र्ट, नेबो डेज़र्ट, गल्फ ऑफ गाना, ये रिवर्स आहिनि तो ज़ूम था कयूं। कांगो रिवर आहे, ज़ायर रिवर आहे, नाइजर रिवर आहे, सिंगार रिवर आहे, गैम्बिया रिवर आहे, गल्फ ऑफ गाना आहे, ऑरेंज रिवर आहे, लिम्पो रिवर आहे, ज़ैम्बी रिवर आहे। हैंड राइटिंग सही ना आहे, गल्फ ऑफ सारिया। Suez Canal connect Mediterranean Sea with Red Sea.